राथवा सवारी चढ़ के जल्दी से आई। अब नाए बाबा रौरा देरी लगाई। राथवा सवारी चढ़ के जल्दी से आई। अब नाए बाबा रौरा देरी लगाई। अरे दे दर्शनवा सबेर भइल। उगी सूरज देवा देर भइल। रख के बेर भइल। उगी सूरज देवा देर भइल। रख के बेर भइल। मटियार कला सीतामढ़ी। मटियार कला सीतामढ़ी। लेके अरगिया गावे नगरिया सभे बाटे जुटल हो। 3 दिन से संगे बाबा हमहु बानी भूखल हो। लेके अरगिया गावे नगरिया सभे बाटे जुटल हो। 3 दिन से संगे बाबा हमहु बानी भूखल हो। अरे काहे तना बेर भइल। उगिए सूरज देवा देर भइल। रख के बेर भइल। उगिए सूरज देवा देर भइल। रख के बेर भइल। मटियार कला सीतामढ़ी। मटियार कला सीतामढ़ी। जग के रोशन करे वाला तोह के शीश झुकाई जी। पौआ परी देर न करी लाल रूप देखाई जी। जग के रोशन करे वाला तोह के शीश झुकाई जी। पौआ परी देर न करी लाल रूप देखाई जी। अरे बस करी बाबा अब देर भइल। उगिए सूरज देवा देर भइल। रख के बेर भइल। उगिए सूरज देवा देर भइल। रख के बेर भइल। मटियार कला सीतामढ़ी। मटियार कला सीतामढ़ी। नवनीत राइडर दौरा सजा के घाटे रौरा अइले हो। देवेला रघ पूर्व दिशा में दीपक खड़ा भइले हो। गोलू गोल्डन दौरा सजा के घाटे रौरा अइले हो। देवेला रघ पूर्व दिशा में खड़ा संदीप भइले हो। अरे अमन अभिषेक दौरा लेके आए। उगी है सूरज देवा देर भइल। रघ के बेर भइल। उगी है सूरज देवा देर